नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो मोर मितान यूट्यूब चैनल। संगवारी हो, हमर साथ में एक ऐसे शख्सियत हे जो छत्तीसगढ़ के कई ठो फिल्म मन में अपन आवाज़ के जादू बिखेर चुके हे। और आइए, हमन बात करथन, हमर संग में हे अनुराग शर्मा सर, और बात करथन, अभी छॉलीवुड अवार्ड शो चलत हे, ओमे अभी अवार्ड भी मिले हे सर ला। तो सबसे पहली तो हम अनुराग सर ला, आप मन ला बधाई देना चाहत हन, अभी अवार्ड मिले तेखर लिए। और हमर संगवारी मन ला, हमर मोर मितान देखइया संगवारी मन ला आप मन का कहना चाहू अभी अवार्ड के बारे में? सबले पहली तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ और बहुत बहुत धन्यवाद आप मन के मया दुलार बर, काबर के आप मन अतका मया दुलार देव, अतका गाना ल सुने हो, तब जाके ये अवार्ड मोला नहीं, कोई भी सिंगर ला या कोई भी आर्टिस्ट ला अतका सम्मान मिलथे, जब पहली आप मन ओला मया देथो। तो सबले पहली तो आप मन ला गाड़ा गाड़ा धन्यवाद, बहुत बहुत बधाई। और बहुत सुंदर आयोजन आयोजन समिति द्वारा करे गए हे यहाँ पे, छत्तीसगढ़ के फिल्म ला, छत्तीसगढ़ के बोली भाखा ला प्रमोट करे बर, वो हर तरह से अच्छा प्रयास है और सब कोशिश में है हर तरीका से छत्तीसगढ़ के हर वर्ग कि अपन काम ईमानदारी से करे और छत्तीसगढ़ के फिल्म ला, छत्तीसगढ़ के कल्चर ला आगे बढ़ाए। सर, हमर अभी 2018 में आप मन के फिल्म आ रहिस I love you, जेमे आप मन गाए रहो छम छम वाला गाना ला, तो दर्शक मन ला दो लाइन आप मन सुना सकत हो। अरे बाप रे। छम छम बाजे पाँव के पैरी, खन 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 के कंगना, ता ना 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 र ना ना, ता ना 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 ना, मया हे मोला ये तोर संग ना, मया हे मोला रे ये तोर संग ना। फीमेल लाइन है ना, पहली भुला गए रहे। सर, हमर यूट्यूब चैनल हे मोर मितान यूट्यूब चैनल, वो छत्तीसगढ़ी फिल्म मन के लगातार प्रमोशन करत थे, तो मोर मितान यूट्यूब चैनल के बारे में आप मन का कहू हमर दर्शक मन ला? बहुत बहुत मैं शुभकामना देना चाहूँ मोर मितान यूट्यूब चैनल ला, बहुत अच्छा काम करत हे। छत्तीसगढ़ी फिल्म ला दूसर फिल्म मन के तुलना में ज़्यादा प्रमोशन और ज़्यादा प्रचार के ज़रूरत है भी, तो बहुत अच्छा काम है आप मन के, बहुत बढ़िया करत हो, बहुत अच्छा करो, दिन ब दिन आप आगे बढ़ो, छत्तीसगढ़ इंडस्ट्री आगे बढ़े, यही मोर शुभकामना है। धन्यवाद सर। रंगारंग छत्तीसगढ़ी फिल्मों का छॉलीवुड स्टारडम सिनेमा अवार्ड यहाँ चलत हे और यही बीच में हमारे साथ में है छत्तीसगढ़ के जाने माने कलाकार, सिंगर निशा चौबे जी है। और कैसे लगत हे आप मन ला, बताओ, हमर संगवारी मन ला अवार्ड मिलके? मोला बहुत अच्छा लगत हे, सब झन ला जय जोहार। और मोला चरित्र अभिनेत्री के अवार्ड मिले हे, मैं कभी सोचे नहीं रहे हूँ, लेकिन मोला बहुत अच्छा लगत हे। और मोर टीम जो मोर भाभी बने, संगीता निषाद जी और मेरे भैया पुष्पेंद्र सिंह जी और लकी सुंदरानी जी, मोहन सुंदरानी जी, उत्तम तिवारी, मुस्कान साहू, मन कुरैशी, अनिकृति चौहान, मैं सबको धन्यवाद देती हूँ दिल से, जिनसे मुझे बहुत कुछ सीखने को मिला। और मेरी आने वाली मूवी है रोंगो बत्ती, सॉरी I love you और बॉर्डर भोजपुरी मूवी मेरी आ चुकी है, एक अभी भोजपुरी मूवी और आने वाली, शोला और शबनम। और आगे भी ऐसे काम करती रहूँगी। और आप इस मोर मितान यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करिए, लाइक करिए और खूब प्यार दीजिए। धन्यवाद।